तो हे बबुआ के खुश क के जइबे ना तो आरा में दोबारा फिर अइबे ना। तो भैया लोग, जब से ये गाना मार्केट में बाजता पूरा ऑर्केस्ट्रा ग्रुप में बवाल मच गई बा। सब ऑर्केस्ट्रा वाली लोग सदमा में बाड़ी लोग। लागत जैसे कोरोना के तीसरा लहर बानू आ गई बा। सब ऑर्केस्ट्रा वाली लोग इहे सोचत तारी लोग कि हे बबुआ के केंगा खुश कइल जाई। जबले बबुआ खुश हुई है ना तबले हमने के प्रोग्राम भेटइबे ना करी। टेंशन में पड़ल बाली लोग कि एक तो 2 साल से कोरोना महाराज के दया से शादी ब्याह बंद भइल, लगन साटा सब बंद हो गइल, धंधा मांदा हो गई। अब लागता कि फेरू से उहे दिनवा आई का ए दादा। तो छापरा में तो लफड़े हो जाला, अब बलिया में तो गलिया धरे लसो। अब बक्सर में अवसर मिली ना, अब हमनी के का होई। अब आरा में गुजारा केंगा होई। जले बबुआ खुश होई है ना तो ले आरा में दोबारा हमनी कइबे ना करेम जा। तो टेंशन के कोनो बात नइखे। बबुआ तो देखिए के गच हो जाले तो खुश काहे ना हुई है। बस काम करी लो, दबा के गाना बजवाई लो आ दबा के कमर हिलाई लो। एकदम पूरा यूपी बिहार में बवाल मचा दी लो। बबुआ ऑटोमेटिक खुश हो जाई है।